औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वल अस्र इन्नल इंसाना लफ़ी खुस्र इल्लल लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति व तवास्सौ बिल हक़्क़ि व तवास्सौ बिस्सब्र। सामीन इकराम, आपके सामने एक मरतबा फिर अपने चैनल ज़हूर इमाम मेहदी अलैहिस्सलाम करीब तर है के उन्वान से आपके साथ सामने फिर हाजिर हैं। जैसा कि आप जानते हैं कि हम ये अपना चैनल एक जस्ट अवेयरनेस क्रिएट करने के लिए हमने ये चैनल बनाया है और आपके सामने ज़हूर इमाम मेहदी अलैहिस्सलाम के हवाले से हम अपनी गुजारिशात लेकर आते हैं और आपको एक आजकल के हालात के मुताबिक उन तमाम बातों का कि जो कि आइम्मा अलैहिस्सलाम और जनाब रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी अहादीस में बताया है, उसकी रोशनी में हम आजकल के हालात का जायज़ा लेते हैं और आपके सामने ये चीज़ें पेश करते हैं कि कितनी ही डेवलपमेंट्स हो रही हैं कि जो अब आखिरी ज़माना जिसके बारे में कहा गया है वो आखिरी ज़माना आजकल वही हो रहा है। इस वीडियो को रिकॉर्डिंग में थोड़ा-सा गैप पड़ गया था, इसके लिए आपसे माज़रत, क्योंकि थोड़ी तबीयत की ख़राबी की भी वजह थी, इस वजह से। और इन 10 दिनों में जितनी दुनिया में डेवलपमेंट्स हुई हैं, वो वाक़ई में नाक़ाबिले बयान कि अगर आज के दौर में हम देखेंगे इस दुनिया में जितनी इन 10 दिनों में डेवलपमेंट्स हुई हैं और ये इतनी तेज़ी से डेवलपमेंट्स हो रही हैं कि अब दिनों की नहीं बल्कि घंटों के हिसाब से डेवलपमेंट्स बढ़ रही हैं। इस दौरान आपने देखा था कि जब हमने अपने लास्ट एपिसोड में जो हमने देखा था, जहाँ पर यूरोप, क्योंकि एक जंग के बादल जहाँ मंडला रहे हैं, जहाँ यूरोपीय यूनियन ने अपने लोगों को ये कहा है कि वो कम से कम 72 घंटे का एक इमरजेंसी किट बैग अपना तैयार रखें, क्योंकि यूरोप हालत जंग में है। तो उसी तनाजुर में इतनी तेजी से तब्दीलियां हो रही हैं कि आपने देखा कि यूक्रेन के अंदर जो कल का एक डेवलपमेंट बहुत बड़ी हुई है कि वहां पे रशिया ने वहां पे जो डेवलपमेंट की है कि इसको दो हिस्सों में डिवाइड करने की बात हो रही है। यानी कि जो चीजें हो रही हैं कि एक तरफ से क्लियर कट डिवाइड दुनिया की नजर आ रही है। जैसे पहले रशिया ने विड्रॉ किया था ग्रीनलैंड्स के ऊपर कि ग्रीनलैंड जो है वो अमेरिका ले ले और हमें उस पर कोई इतराज नहीं। इसी तरह अब ये यूक्रेन के ऊपर जो उन्होंने डिवाइड कर रहे हैं कि कुछ हिस्सा जो है वो रशिया लेगा, यानी कि जहां पर उसकी तमाम न्यूक्लियर इंस्टॉलेशंस हैं वो रशिया अपने क्लेम में ले रहा है और बाकी वो कह रहा है यूरोप ले ले, उनको कोई इतराज नहीं। इसी तरह जो सबसे बड़ी डेवलपमेंट दूसरी हुई है वो ये हुई है कि ईरान और अमेरिका के बिलवास्ता जो मुज़ाकरात हो रहे हैं, अब इस पे एनालिस्ट तो बहुत कुछ कह रहे हैं। कुछ का ख्याल ये है कि शायद ईरान की इकोनॉमी तबाह हो रही है, इस वजह से ईरान शायद सरेंडर कर रहा है, लेकिन हकीकतन नहीं। जो सही मानों में एनालिस्ट हैं उनका यही ख्याल है कि ये ईरान अब के साथ मजबूर होकर ताल्लुकात ठीक करने की कोशिश कर रहे हैं कि किसी तरह ईरान को इस चीज पर राजी कर लें कि वो जंग में ना आए। इससे कि इसराइल की भरपूर कोशिश है कि वो अपनी किसी भी तरह जंग को मुसल्लत कर दे, इसलिए कि यहूदियों का जो एक सेहूनी वर्ल्ड ऑर्डर जो उन्होंने बनाया था, वो उनका मकसद ही ये था कि किसी भी तरह हमने इस दुनिया पर कब्जा करना है। और उनका जो सहूनी वर्ल्ड ऑर्डर है उसके बारे में हमने पहले भी आपसे बताया था। आज थोड़ा सा इसको हम थोड़ा डिटेल में डिस्कस करते हैं कि जो यहूदियों का जो सेहूनी वर्ल्ड ऑर्डर है वो बेसिकली स्विट्जरलैंड में 1896 में 1896 में यहूदी अमायदीन की एक मीटिंग में तय पाया था। और उस मीटिंग के अंदर उनका जो सबसे बड़ा मकसद था वो ये था कि हमने इस दुनिया के ऊपर कंट्रोल हासिल करना है, इसलिए कि हम ही वो सुपीरियर कौम है, हम वो सुपीरियर कौम है जिसे अल्लाह ने हमें बनाया है और हम ही डिजर्व करते हैं कि हम इस दुनिया के ऊपर कब्जा करें। और उनका जो हकीकी सरचश्मा था ताकत का, यानी सोने का कंट्रोल, कि उन्होंने दुनिया की तमाम ताकतों के साथ अपने सोने को कंट्रोल किया। और उनका जो मकसद था वो यही था कि हम दुनिया की हर चीज पर कब्जा करेंगे, हर मुल्क पर कब्जा करेंगे। तो उनका जो ये सेहूनी वर्ल्ड ऑर्डर था
उसके चंद मफादात जो उनके थे, मफादात के तहफ़्फ़ुज़ के लिए, वो ये था कि हमारे मफादात के लिए ज़रूरी है कि हम इलाकाई फतूहात को जंगों का महवर ना बनने दें। हमें चाहिए कि हम जंगों की नौइयत को इक़्तिसादी रंग में पेश करें। यानी जब ये लेकर आए हैं तो उनका फर्स्ट फेज़ ये था कि हम इक़्तिसादी जंगें लड़ें और बाहम मुतहर्रिब अक़वाम हमारी इमदाद की तालिब बन जाएँ। तो अब अगर इनका जो पहला मकसद है, इसको अगर आप आज के तनाज़ुर में देखें, आज जब ये रिजीम चेंज नवंबर में हुई है वहाँ अमेरिका के अंदर, जो इलेक्शन के बाद नई थॉट आई है, जो ट्रम्प थॉट आई है, वो यही है कि जी हमने जंगें नहीं करनी। ऑन फेस ऑफ इट वो ये कह रहे हैं हमने जंगें नहीं करनी, लेकिन उनका जो ये ट्रम्प का जो टैरिफ वाला जो मकसद है, वो यही है कि हमने इक़्तिसादी तौर पे दुनिया को इस तरह मजबूर कर देना है कि हम अगर हमारे साथ हो तो सब कुछ तुम्हारे साथ। अगर तुमने हमारे टैरिफ्स को मान लिया, हमारी बात को मान लिया, तो तुम पे कोई टैरिफ नहीं, और अगर हमारी बात नहीं मान रहे तो तुम्हारे ऊपर दुनिया जहान की पाबंदियां हम लगाएंगे। तो जरा थोड़ा सा रिकॉल करें जनाब रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वो हदीस कि जो आप तवातुर के साथ तमाम आइम्मा ने भी जिसको बताया कि आखिरी जमाने में दज्जाल का ज़हूर होगा और दज्जाल सोने और चांदी के पहाड़ों को लेकर, रिस्क के पहाड़ों को लेकर साथ मूव करेगा। यानी और वो ये कहेगा कि जो मेरी बात मानता है, जो मेरी बात पे अमल करेगा, उसके लिए ये पहाड़ हाजिर हैं, और जो नहीं करेगा उसका भूखा मरेगा। तो आज ये जो टैरिफ की जो पॉलिसी है, जो ये टैरिफ की पॉलिसी इंप्लीमेंट कर रहे हैं, उसका पर्पस भी यही है कि जो हमारी बात मान रहा है उसके लिए कोई टैरिफ नहीं, और जो हमारी बात नहीं मान रहा उसके लिए हमारे टैरिफ्स 145% तक उन्होंने लगा दिए। तो ये मफादात का टकराव एक इक्तसादी जंग की हैसियत है, और ये वक्त का जो एक दज्जाल आना है, ये उसकी तरफ अगर इसको रिजेम्बलेंस दी जाए तो ये कयास से बाहर नहीं होगा। तो उनका दूसरा नजरिया ये था कि दूसरा कानून जिसमें यहूदी अपने आप को एक अपनी अलामत का दायरा मुकम्मल करना चाह रहे हैं। यानी जो एक आपने देखा होगा कि एक सांप का एक अलामती निशान है, उससे मुराद ग्रेटर इसराइल का कयाम, कि जो दरियाए नील से दरियाए फुरियात के दरमियाने इलाके पर मुहित है, इसमें तमाम ममालिक आ जाते हैं, सऊदी अरब, लबनान, उर्दन, तुर्की, इराक, मुत्तहदा अरब इमारात, और ये तमाम जो इलाके हैं अरब के, फलस्तीन, ये सब ग्रेटर इसराइल के तहत आते हैं। और इस कानून की जुबान कुछ यूं है, जो उन्होंने अपने 1896 में एक ये कानून बनाया था कि हमारी ताकत खुराक की किल्लत पैदा करना, मजदूरों में ज़बू हाली पैदा करना, क्योंकि इसके सहारे हम इन मजदूरों को अपनी मर्जी का गुलाम बना सकेंगे, क्योंकि भूख ही वो चीज है कि जो सरमाएदार को मजदूर पर बालादस्ती करती है। तो आज आप देखें यही हो रहा है, खुराक की किल्लत हो गई, दुनिया में खुराक की किल्लत है, यानी कि अब ममालिक एक दूसरे की इंपोर्ट एक्सपोर्ट पर डिपेंडेंट हैं, और वर्ल्ड इकोनॉमी कंट्रोल कौन कर रहा है? ये सहूनियत उसको कंट्रोल कर रही है। आज दुनिया के जितनी बड़ी टेक्नोलॉजीज हैं वो किसके कब्जे में है? वो सहूनियों के कब्जे में है। उनका तीसरा कानून था कि दुनिया को हर लम्हे एक हाकिम आला की जरूरत है, और हाकिम आला का मनसब सिर्फ और सिर्फ यहूदियों के लिए सचता है, इसलिए कि यही वो कौम है कि जो अल्लाह की मुंतखब कौम है, और तमाम गैर यहूदियों को तालीम इस अंदाज में मुरत्तब करना है कि कोई और खड़ा ना हो सके। यही चीज आज हमें नजर आ रही है, आज अपनी पूरी ताकत के साथ हमें नजर आ रही है कि एक थॉट, कि अवर थॉट इज सुपीरियर, कि व्हाटएवर वी थिंक इज ए गुड इज ए परफेक्ट फॉर दिस वर्ल्ड, कि एक ही चीज है कि जो हमारी सोच है वही सोच लेकर चलनी चाहिए। इनका पांचवा कानून था कि हमें चाहिए कि तमाम गैर सऊदी यहूदियों के ज़हनों से अल्लाह का तसव्वुर कतई तौर पर निकाल दें, और इसकी जगह मादी इक्तसादियात और हिसाबी अदाद शुमार उनके ज़हनों में बिठा दें। इससे क्या होगा? इससे ये होगा कि एक बेजमीर, बेरहम और बेहिस माशरा जन्म लेगा, और आज वो जन्म ले चुका।
وہ معاشرہ جنم لے چکا، اس لیے کہ آج مسلمان خاص طور پر کیا دیکھ رہے ہیں؟ صرف اپنی معاشیات کو دیکھ رہے ہیں، صرف اپنے آپ کو دیکھ رہے ہیں، وہ اپنی عوام کو بھی نہیں دیکھ رہے۔ آج جتنے ممالک 52-53 مسلمان ممالک ہیں، اس میں سے سوائے 4-5 کے باقی تمام کے حکمران کیا دیکھ رہے ہیں؟ انہوں نے صرف اپنا آپ دیکھا ہے، یعنی وہ بے حس بے ضمیر ہو چکے ہیں۔ 1 سال سے زیادہ ہو چکا ہے غزہ کے اوپر جو حالات آ گئے ہیں۔ شکر الحمدللہ 1 سال بعد پاکستان کے مفتی اعظم نے فتویٰ تو دیا کہ عزت مسلمان فوج کو چاہیے کہ وہاں جا کر سپورٹ کرے، لیکن یہ معاشرہ مسلمانوں کا صرف پاکستان میں نہیں، عالم اسلام میں بے ضمیر اور بے حس معاشرہ بن چکا ہے، سوائے چند غریب ممالک کے کہ جو کہ ایک فائٹ کر رہے ہیں، جو کہ اس وقت کھڑے ہیں مسلمانوں کے بہاف پر۔ تو ان کا 5واں قانون تھا کہ بے حس اور بے ضمیر معاشرے کو جنم دینا۔ 6واں قانون انہوں نے جو بنایا تھا کہ عالمی سطح پر ایک بہت بڑی اجارہ داریاں قائم کریں گی، دولت کے بڑے بڑے ذخائر قائم کیے جائیں گے جن پر غیر یہودی لوگوں کا انحصار ہم نے رکھ دینا۔ اور وہ کیا تھے؟ ورلڈ بینک اور IMF۔ یہ تمام وہ چیزیں تھیں کہ جس کے ڈپینڈنٹ آج اگر دیکھیں تو نہ صرف مسلمان ممالک بلکہ دنیا کی اکثریت ملکوں کی ان بینکوں کی وہ ڈپینڈنٹ ہے، یعنی کہ ان کی اکانومیز چل ہی نہیں سکتی ان ملکوں کے ساتھ کام کیے، ان بینکوں کے ساتھ کام۔ ان کا 7واں قانون تھا کہ تمام دنیا کی حکومتیں ہماری قرضدار ہوں اور تمام دنیا کا سرمایہ ہمارا ہو، اور یہ آج کامیاب ہو گئے۔ اگر آپ دیکھیں تو یہ کامیاب ہیں کہ دنیا کی کوئی حکومت IMF کے بغیر نہیں چل رہی۔ اور ان کا 8واں قانون تھا کہ ہر چیز صرف ہمارے لیے ہی سود مند ہو، یعنی ہر فائدہ ہمارے تک ہی پہنچے اور کسی کو اس کا فائدہ نہ پہنچے۔ تو سامعین کرام، یہ میں نے چند آپ کو ان کے جو 1896 کی کانفرنس تھی اس کا آپ کے سامنے اس کو میں نے آپ کو بتایا کہ یہ قوانین ڈیولپ ہوئے تھے، اور آج وہ اتنی تیزی سے امپلیمنٹ ہو چکے ہیں ان 100 سالوں میں کہ تقریباً 125 سال ہو گئے کہ یہ تمام چیزیں آج یہ امپلیمنٹ ہو رہی ہیں، اور اس کے مطابق جو زندگی ان کے مطابق زندگی نہیں گزارے گا اس کے لیے انہوں نے غزہ بنا دیا، اس کے لیے انہوں نے اس لیبیا کو تباہ کر دیا، اس عراق کو تباہ کر دیا، شام کو تباہ کر دیا۔ اور یہی چیزیں ہمارے ائمہ نے بھی بتائی تھی۔ کیا حدیث شریفہ سے معلوم ہوتا ہے کہ حضرت امام مہدی علیہ السلام کے ظہور سے پہلے عالمی سطح پر خوف و ہراس، قتل و غارت اور وبا پھیلے گی۔ ظہور سے پہلے یا ظہور کے سال میں بہت زیادہ جانی نقصان ہوگا، اور وہ نقصان خالی مسلمانوں کا نہیں ہوگا، اس میں غیر مسلموں کا بھی ہوگا۔ اور یہ بات ایسی بات ہے کہ جس کی وضاحت اگر کی جائے تو وہ جنگوں کا سال ہوگا، اور وہ جنگ کوئی چھوٹی جنگ نہیں ہوگی، وہ جنگ تیسری عالمی جنگ ہے کہ جو کہ 1 سال پہلے سے شروع ہو چکی، جس کو لوگ کہہ رہے ہیں، اینالسٹ کہہ رہے ہیں، بلکہ اب تو یہ وہ وقت آ گیا ہے کہ جس پہ ملحمۃ الکبریٰ کا جو کانسیپٹ ہے وہ دور نہیں رہ گیا۔ آپ جانتے ہی ہیں ملحمۃ الکبریٰ کیا چیز ہوگی۔ ملحمہ کسے کہتے ہیں؟ ملحمہ کہتے ہیں کہ کسائی کی دکان کو، کہ جہاں پر گوشت کے ٹکڑے کٹتے ہیں، تو وہ ملحمۃ الکبریٰ کہ جہاں پر گوشت اڑے گا، گوشت کٹے گا انسانوں کا، وہ پچھلے 1 سال سے آپ دیکھ رہے ہیں غزہ۔ تو ملحمۃ الکبریٰ کوئی دور نہیں رہ گئی، بلکہ ملحمۃ الکبریٰ ہی اب یہ زمانہ شروع ہو گیا ہے۔ اور یہ سپر طاقتیں اسی لیے اس زمانے میں، آخری سال کے زمانے میں، وہ بڑی طاقتیں ایک دوسرے کو دھمکیاں دیں گی۔ صبح یہ حالات، یہ تمام وہ حالات ہیں جو ہمارے ائمہ کرام بتا چکے ہیں کہ سپر طاقتیں ایک دوسرے کو دھمکیاں دے رہی ہوں گی، اور مشرق وسطیٰ جھگڑوں کی آماج گاہ بن جائے گی، اور آج مشرق وسطیٰ ہی جھگڑوں کی آماج گاہ ہے۔ اور آج کے دور میں دنیا میں اس وقت ایک ایسی سپر طاقت ہے جس کا بظاہر کسی حکومت سے تعلق نہیں، لیکن اس کا دخل ہر حکومت میں ہے، اور یہ وہی صہیونی ورلڈ آرڈر ہے کہ جس کا دخل ہر حکومت میں ہے، اور اقوام متحدہ اس کی لونڈی بنی ہوئی۔
اس لیے کہ کوئی بھی قرارداد منظور ہو جائے اس پر عمل نہیں کیا جاتا، کوئی بھی قرارداد پاس ہو جائے مسلمانوں کے لیے اس پر عمل نہیں کرایا جاتا۔ اور اسی سپر پاور نے اپنا دارالخلافہ بیت المقدس کو بنا لیا۔ اس نے بیت المقدس کو اپنی جو جو اس کا وہاں پر ہیڈ کوارٹر بننا ہے وہ انہوں نے بنا لیا، یعنی انہوں نے اپنا سفارت خانہ وہاں بنا لیا، اس لیے کہ یہودیوں کی سب سے بڑی خواہش گریٹر اسرائیل، اور اس نے اسرائیل کو اتنا مضبوط کر دیا کہ وہ اس وقت خطے میں دنیا میں بکھرا ہوا بیل بنا ہوا۔ لیکن آج بھی یہی سپر پاور ایک اس ایران کے ساتھ ڈائلاگ کرنے پر مجبور ہے، اس لیے کہ وہ خطہ اتنا امپورٹنٹ ہے کہ اگر آج ایران چاہے تو وہ خلیج فارس میں آبنائے ہرمز میں وہ دنیا کی تیل کی سپلائی بند کر سکتا ہے۔ رشیا اگر آج چاہے یورپ کا گیس بند کر کے اس کو ٹھنڈ میں مار سکتا ہے، اور یہ رشیا، چائنا، ایران، یہ تینوں ایک پیج کے اوپر۔ تو دعا ہے کہ پروردگار ہمارے امام کے ظہور میں تعجیل فرما، اس لیے کہ دنیا کے حالات اتنے خراب ہو چکے ہیں کہ اب اس مصلح اعظم ہی کا آنا بہت ضروری ہے کہ جو کہ آ کر اس دنیا کے مسائل کو حل کر سکے گا۔ کوئی آسان ٹاسک نہیں ہے، خاص کر ہم اہل تشیع کے لیے یہ آسان ٹاسک نہیں ہوگا جو کلیم کرتے ہیں کہ امام زمانہ کے ہم ماننے والے ہیں، لیکن وہ دور، وہ اس کے بغیر اس دنیا میں اب امن آنا مشکل ہے، ناممکن ہے کہ جب تک وہ مصلح اعظم نہیں آئے گا تب تک وہ دنیا میں امن و امان قائم نہیں ہوگا۔ دعا ہے کہ پروردگار ہمارے امام کے ظہور میں تعجیل فرما اور ہم سب کو امام کا صحیح معنوں میں منتظر بننے کی توفیق عطا فرما، خصوصاً ہم اہل تشیع کو، ہم سادات کو، خاص طور پر امام کے ظہور کے لیے اپنے آپ کو تیار کرنے کی توفیق عطا فرما۔ آمین یا رب العالمین۔